अच्छा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस 9th क्लास چې دی هغې کیمستري چپټر نمبر فرست کې اوس زموږ سره پرابلم دی د مالیکولر ماس او د فارمولا ماس نه بعد نو اوس موږ دا به چې دی دا پرابلم سال کوو او د دې کلکولیشن به موږ کوو فرست زموږ سره دی پوټاشیم کلورایډ او بل زموږ سره دی سوډیم کاربونیټ نو دا موږ کوو اولنی به ترې زره واخلم پوټاشیم کلورایډ د هغې فارمولا ماس چې دی هغه به څه کوم کلکولیټ کوم نو فرست ما سره راواغستو پوټاشیم کلورایډ چې دی هغه ما راواغستو نو زه به اول ولګوم سلوشن چې دی هغه ما ولګو د هغې نه بعد به زه څه ولګوم چې دې کې زموږ سره دوه ایټمز چې دی هغه دي یو دی پوټاشیم یو دی کلورین نو زه به ولګوم اټومیک mass of potassium is equal no azam sir se 39 de abya wazo loguma atomic mass of chlorine atomic mass of chlorine se 35.5 AMU atomic mass unit AMU atomic mass unit उस पर जब फार्मूला दलता हमारा वाला A नंबर जूस दे फार्मूला mass of potassium chloride is equal to potassium chloride फार्मूला mass पर जब कैलकुलेट कोमा नो जब फर्स्ट वाला कोमा 1 multiply by atomic mass of potassium now had 39 atomic mass unit means की वजह वाला गुमा plus ब्या वजह वाला गुमा 1 multiply by atomic mass of chlorine 35.5 atomic mass unit no 139 za barashi 39 प्लस पर बखपल राशि 135.5 जा 35.5 ठीक है दलता बजौला गुम एटॉमिक मास यूनिट इज इक्वल टू वजह अदवाना चीज़े दा बजट से कम प्लस पर कम दस बारह चीज़ प्लस कमा नदी न बराशी 74.5 आदि सर बोला गुम एटॉमिक मास यूनिट नो दामंगा कैलकुलेशन को द पोटेशियम क्लोराइड वो सेकंड हम सर से सोडियम कार्बोनेट नो पजा कैलकुलेशन कोमा जब बोलो को बी सोडियम कार्बोनेट Na2CO3 वजा दी कैलकुलेशन चीज़े आगा कोमा नुजा अवल बोलो को सोल्यूशन मा लगो उस पजा वाला कोमा जब सर दलती कि 3 एटम्स चीज़ अगर आ गई सोडियम कार्बन एंड ऑक्सीजन जब फर्स्ट लोगों एटॉमिक मास ब्या बोला गोमा एटॉमिक मास ब्या बोला गोमा एटॉमिक मास फर्स्ट मोला गो एटॉमिक मास ऑफ शीशे सोडियम बराशी इज इक्वल टू एटॉमिक मास ऑफ कार्बन बराशी इज इक्वल टू एटॉमिक मास ऑफ ऑक्सीजन बराशी इज इक्वल टू सोडियम एटॉमिक मास बोलो गुम 23 एटॉमिक मास यूनिट कार्बन 12 एटॉमिक मास यूनिट ऑक्सीजन 16 एटॉमिक मास यूनिट वस पता वाला गुमा कि फार्मूला मास of sodium carbonate is equal to जब वो लोगों दल सोडियम कार्बोनेट सुमरा दे 2 times multiply by sodium atomic mass 23 atomic mass unit ठीक शो means कि वो लोगों plus carbon 1 time then 1 multiply by carbon atomic mass 12 atomic mass unit और ब्या बस वो लोगों या बोला को मेंस की प्लस ऑक्सीजन जी दे सोने दे ऑक्सीजन 3 times दे
نو 3 ټایمز انټو एटॉमिक मास ऑफ ऑक्सीजन 16 AMU ठीक है वस पता था चिदे आगा मल्टीप्लाई कमा इज इक्वल टू 23 2 जा 46 एटॉमिक मास यूनिट प्लस पखपल जरा है 112 जा 12 एटॉमिक मास यूनिट प्लस 316 जार चिदे 16 1 जा 16 16 2 जा 32 16 3 जार 48 डबल राशि 48 एटॉमिक मास यूनिट ठीक शो दार आ गए दीनदार आ गए दीनदार आ गए दीनदार आ गए उस पता टूल मुंसु प्लस पकू 46 जमा 40 40 चिदे आगा सराशी 80 राशि 80 सर 12 चिदे आगा मुंग जमुकू आगा बसराशी 92 वराशी 92 सर 8 जमुकू 90 100 वराशी 100 सर 6 बे जमुकू सवराशी 106 एटॉमिक मास यूनिट स्टूडेंट्स दावा तो कैलकुलेशन को हाउ टू कैलकुलेट the formula mass of an ionic compound د دې نمخ کې لیکچر کې چې دا موږ فارمولا ماس ویلا او مالیکولر ماس ویلا او سره کیلکولیشن چې دا موږ کو ان شاء الله بیا موږ ملاویږو په نیکست لیکچر کې. تھینکس.